कैसे लगिस पिक्चर? एक नंबर लगा भाई, मैं नेशनल अवार्ड देने को तैयार हूँ। कैसे लगिस पिक्चर ह? जबरदस्त है। और ड्रामा है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं यहाँ संगवारी हो प्रभात टाकीज में, यहाँ फिल्म लगे संगवारी हो यादव जी की मधु। तो अभी संगवारी हो पिक्चर छूटे नहीं है। ये तरफ देख सकते हो संगवारी हो पोस्टर यादव जी के मधु पोस्टर लगे, जबरदस्त बड़े बड़े पोस्टर लगे संगवारी हो यहाँ। अभी नाइट शो 6 बजे वाला शो छूटे नहीं संगवारी हो, 9 बजे वाला शो अभी चालू होही थोड़ा देर में। तो संगवारी हो देख सकते हो अपन, अभी पब्लिक आही तो संगवारी हो ओकर से रिव्यू लूहूँ कैसे पिक्चर चला। अभी देख संगवारी हो गाड़ी भी अतने बड़ गाड़ी दिखत संगवारी हो, गाड़ी स्टैंड पूरा खाली है, एक आध दो गाड़ी है संगवारी हो ट्रक, बाकी बहुत खाली है संगवारी हो। ये फिल्म के बारे में संगवारी हो सभी जन भी बताइस संगवारी हो, इतना अच्छा फिल्म है कि फिर भी पब्लिक दर्शक कैसे नहीं ये फिल्म पसंद करते हैं, समझ नहीं आता संगवारी हो। तो आओ संगवारी हो फिल्म सपोर्ट करो यादव जी की मधु, जबकि पारिवारिक कॉमेडी फिल्म है बोला संगवारी हो, उसके बाद भी सपोर्ट नहीं करते तो सपोर्ट जरूर करो संगवारी फिल्म ला। हमर छत्तीसगढ़ के पिक्चर है संगवारी हो, तो ये फिल्म सपोर्ट जरूर कर जाओ। वो ये तारीख 28 से लगे संगवारी हो, ज़्यादा दिन नहीं हो संगवारी हो। चार खेल हे चलत संगवारी हो, यादव जी के पप्पू देख सकते हो संगवारी हो। और यहाँ तक से पूरा पोस्टर लगे लगे, वो तरफ बहुत बड़े पोस्टर लगे संगवारी हो गाड़ी स्टैंड में। वो तरफ तो जबरदस्त पोस्टर लगे संगवारी हो, बहुत बड़े दो पोस्टर लगे संगवारी हो, जबरदस्त पोस्टर लगे लगे हे। ओकर बावजूद भी पता नहीं संगवारी पब्लिक कैसे छत्तीसगढ़ फिल्म ला, छत्तीसगढ़िया आदमी मन ला पूरा छत्तीसगढ़ के सपोर्ट करना चाहिए संगवारी, तो सपोर्ट कैसे नहीं करते। अब आज जनता दर्शक मन निकलने वाला संगवारी, पिक्चर छूटही तो पब्लिक ला पूछबो तो बताही संगवारी कैसे पिक्चर। बाकी डायरेक्टर प्रोड्यूसर हर ऐसे सुने संगवारी हो कि बहुत अच्छा है फिल्म है, पारिवारिक फिल्म है, कॉमेडी फिल्म है, इस करके हर उम्र के इंसान ला देखना चाहिए ऐसे फिल्म है संगवारी। तो आओ सपोर्ट जरूर कर संगवारी हो अपन ह। एमन भी पिक्चर देखे बर आए हो, है ना भाई? अभी पिक्चर देखे बर आए हो ना अभी? अभी पिक्चर नहीं छूटे, 8:50 के छूटही कहाथे, तो वही इंतजार करके भाई मन। अपन देख रहे हो का भाई पिक्चर ला? ये सब अभी कर, अब देखे से पता चलही कैसे पिक्चर है तेला, है नहीं? देखे बिना कुछ बोल। कैसे लगिस पिक्चर ह? खास नहीं है, खास नहीं है, तो सस्ता निकल जाएगा। उतना खास नहीं है, खास। पिक्चर कैसे लगिस? अच्छा लगा, अच्छा लगा पिक्चर। अच्छा लगिस हे? आप मन ला कैसे लगिस पिक्चर? एक नंबर लगा भाई, मैं नेशनल अवार्ड देने को तैयार हूँ। अरे बताओ ना, आप मन ला कैसे लगिस पिक्चर? कैसे लगिस पिक्चर ह? जबरदस्त है। और ड्रामा है। एक संदेशात्मक फिल्म है, बहुत अच्छा लगिस हे। आजकल के जनरेशन में ये सब चीज ला लोगन मन ह नगण्य देखथे, लेकिन ये शिक्षाप्रद है, लोगन ल एकर से सीख लेना चाहिए। बस, धन्यवाद। तो आप मन ला मोर वीडियो कैसे लगिस हे, तेला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। और संगवारी वीडियो देखता ना संगवारी हो तो लाइक करे करा संगवारी हो, कमेंट करे करा, नया संगवारी मन सब चैनल ला सब्सक्राइब जरूर करे करा, और बेल आइकन के बटन ला दबा दे करा संगवारी हो, ताकि नया वीडियो के सबसे पहले नोटिफिकेशन आप मन ला मिले और अच्छा अच्छा वीडियो देखे ला मिले संगवारी हो। ठीक है संगवारी, तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।